भइल? का कहिए चाची, बाभन घरे करिया मुसरी जन्मल बिया। जनमते एकरा नून कहना चटा दिले। ना ना, ई पाप हमरा से ना हुई। हमार त माथा सुन हो गइल बा माई। एगो तलई की ओहू में करिया भुजंगस। नाम धराइल रानी। बाकी पढ़ाई में रानी के मुकाबला नहीं। उ तो कहत रहन कि साक्षात सरस्वती विराजमान बाड़ी ओकरा गला में। सगरो गांव करियठी कह के घोरावे। रमेश्वर भाई, एगो उपाय बा हमरा भीरी। 6वें महीना में लड़किया के रंग एकदम गोर हो जाई। तोर हथी पे कभू दूब जामल बा जई काली माई गोर होई है। सब लोग कहेला कि तोर बहिन कितना करिया बिया। काली माई गोहरावेला लोग। काली माई के पूजा होला, उहे नवरात्र चल रहल बा। ए माई, एको बात पूछी, का बुराई बा करिया रंग में? हमार रंग तक केहू के ना सुहाला, फिर उनका कैसे पसंद पड़ल? जगदीश मास्टर बड़ा सीधा आदमी हवा, उनकर घर संभाल दिया ए बबुनी। रानी, तू मन के रानी हो। हमार तो भाग बदल गइल ताराइला से। हम ना सोचले बानी कि हमहू बाबूजी नियन नोइजा बैठ के काम शुरू करब। साँच कबो कबो विचित्र होला, ऐसन कि झूठ लजा जाए। तो साँच का है? कहाँ बिया? ये रनिया कहाँ बिया? मटिया में जवना लेटाइल बचपनवा, मटिया में जवना। रानी कबो सोचलो ना होखी है कि उनका साथे ऐसन कुछ हो सकेला। नहीं हर के बिसारी डगारिया। लोग करिया चेहरा के उज्जर काय करे के चाहेला? नहीं हर के बिसारी डगारिया ए बाबा। नहीं हर के बिसारी डगरिया ए बाबा। नहीं हर के बिसारी डगरिया ए बाबा।